जना मेपीबोशेत को, मार मालिक, तू तार नगरीने फरहाटो कोशलेती आनछी, जेर वासे ऊ से सदा लेले वासु मन कांई आडम छेनी कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो हापण से भळताणी दीमो शमूएल ग्रंथ 19मो हासो 11मो हारीती देवेरी वाती उने ध्यान करते जावां। दावीद अबशालोमेर कारण रोतो र जना जनेऊ मा छ जको हुशार कमती वेतो छे। हाटो मारला बड़ो जको अबशालोम व्यारे मा मरगो। दुश्मन मरगे जना दावीद खुशी पायरो छोड़ देन दुख पारो छे। जना जन केलेरे छे, दावीद राज अबशालोमेती चमकगो कन केलेरे छे। लपण अबशालोम मरगो कांई, जेर वासु हापण फरहाटो दावीदने राज करनो कन जन केलेरे छे। हनु केलेरे मा थोड़ेसेक अबशालोम साम छ जको आदमी छे। कांई करनो, जनेऊने समझ वेरो कोनी जूं आन पड़ो। जेर वासु दावीदने हाटो राजेर नई लावणो कन ये सोचरे छे। 11मो हारीती अब आचो सामळो। दावीद ई खबर सामळन पुजारी छ जको सादोकुने अब्यातारुने खबर केमलो। इस्राएल वाळ से कांई केलेरे जको मन अटायो छे। जेर वासुज यूदा वाळेर मोट आदमी होती, तम मार हड़का सरीक, मार बोटी सरीक, तम कांई वासे ठाट कररे छो, कतो तम से मार भाईबंद छो, तम मार कटमाळो छो, कन दावीद केरो छे। अमाशा, तू मन हड़का सरीको, मार घरेर पामण छी, योआबुर बदले तोन फौजेर नायकेर नई नियम न करू तो देव मने मोटो आपती मा लाये। दावीद यूदा जनेऊर दल्लेन दिटो, ओसे एक वजू किदो। यूदा जन दावीदेन खबर केमले, कांई कन कतो तार सेवकुलती भळन फरहाटो आजो कन वन के। जना राज फरहाटो योर्दान नदी लंघन आयो जना यूदा वाळ राजेर सामनक राजेन नदीर वर्लुडी लायने गिलगालुन आये। दावीदेन लायने से जन खातर किदे। सेर वात एकज वेगो। हमेन सेने दावीद आयरो राज्यम करेरो आचो कन के। इंदुमा शिमी कन कजोको आदमी सदा यूदे वाळेती भळन दावीदेर समनक आयो। ओढे 1000 आदमी बेन्यामीनुल छे। सौलुर कटमाळने सेवा करो जको सीबा, ओर बेटी बेटा से 15 अन 20 दासी आये। ये से सदा राजेर मुणागे नंदी लंगे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, तमेन हरदे छ के ये शिमी कन कजोको एक हप्ता दावीदेन सराप दिनो, भांडो, गाळी दिनो, लपण अबे दावीदेने हाटो लायन आये जेमा आंग छे। राजेर घरेवाळेने वर्लवडी लंगायने राजेर आंकीमा आचो काम करेने ओडान वर्लवडी लायने राज योर्दान नदी लंगते खम ओर मुणाग उंदो पड़न शिमी को, मार नायक, म तोने किदो जको कीड़ेने मार उंपर ठेरा मत, तू यरूशलेमेन छोड़ दिनो जको वेळा परे म यांडो आदमीर नई बेकली दार वेन को जको वाते उने हरदे रकाड़ मत, मन्ने मा घाल मत, म पाप किदो कन मन मालम वेगो, तोन भळेने म आंग आयो कन को। योसेफे वाळेउती सेती सदा कतो योसेफेर गोत्रमेती सदा तोन भळेने आयो छु कन को। हनु शिमी दावीद ढई माफी मांगो। जना अभिषेक केरो छे, यहोवा देव अभिषेक दिनो जने सरापेर गाळी दिनो जको शिमी मोतेन छाजेनी कांई कन को। जना दावीद को, सेरियार बेटावो, तमार अन मार वच्चे कांई पोतु छे? ये वक्ते पर तम माती विरोध वोचो के? इस्राएल वाळे मा कुणी आजेर दाड़ो मोतेर सज्जा लेवासु के? अब म इस्राएल वाळेर उंपरे राज वेन छु कन कजोको खबर मन मालम वेन छ कन केन प्रमाण करन तोन मोतेरो सज्जा घालूनी केन शिमीने दावीद वात दिनो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, दावीदेर दल्ले मा मोटो माफ करेरो आचो दल दिकारो छे। जेर वासुज वन सराप गाळी दिनो जको आदमीने दावीद माफ किदो। ई रीस पेळेरो मन हापणे मा रेर छेनी भाईबंदो, देव मने मेल किदो कन, देव मने इस्राएल जातेर उंपरे राजेर नई नियम करन मोटो ताकत तार उंपरे चढ़ायो छे। शिमी कन कजोको ई मामूली आदमीने म माफ करूनी कांई? ओर कारणे छेनी जको सोच करेरो छोड़ दो। वन मोतेरो सज्जा घालूनी, वो वाते उने लेके मा घालेर छेनी, लेको करेर छेनी कन दावीद केलदो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, दावीदुर दल कसेको छको दिटेके माफ करेरो कन कजोको ऊ देवेरो गुण वेताणी छे। आजेरे दाड़ो मा रास भले विश्वासीदार, भक्तिदार आदमी मा देवेर सेवा कररे जेमा ई माफ करेरो गुण छेनी जू वेई जारो छे, दिकारो छे। माफ करेरो देवेरो गुण कन मालम रेन सदा, बोधा करते सदा, एकीन एक माफ करलेरे कोनी। कुणी को काई को किदे कन, के कन, झुरु करचे, हाई करू करचे, असो मन रतो हापणे मा शांति रेनी। भाईबंदो, देव तमेने आशीष दिनु छे, तार सेवा मा कतरा हाई आवतोई, काई झुरो मत। कुणी तोने भांडी वासु, सराप देवासु, कीड़ करे वासु, ये सत्यने हरदे रकाड़लो। दावीदेन भांडो जको आदमीने दावीद राज माफ किदो, वना ढैंग किदो। एक आदमी किजोको कीड़ेती फरहाटो, ओरुम पर तोन छजोको रीसेन कनाई सदा फेड़ो मत। देवेन हवाल करो, देवज काम करचे। छेनी जको सोच करन तोना तूज आपती मा लाल मत। कसेक वखत काई रतोई, वना खातर करेर छेनी जू काटो हिमतेती देवे मा भरोसा रकाड़न आंग चाल, आचो बंच, जनाज देव तार साथ रेताणी आंग चलावचे। सौलुर बेटा छजोको मेपीबोशेत राज्यन भळन आयो। राज धांसन डगरगो जको दाड़ीती ऊ हाटो सुकेती आयो जे लगू ओर पगेवने धोलदो कोनी, डाड़ी कोतरा लिदो कोनी, लत्ता कपड़ा धोलदो कोनी जू हनुज रेगो। इसे दावीद देखन मेपीबोशेतेने दावीद कतराई को आचो कन ऊंचो किदो, मोटपण किदो। ई मेपीबोशेत भारी विश्वासीदार, आचो नमकमेरो आदमी। अतरा दाड़ी दावीदेर वासु भूको रेताणी अरज करतो छे। मेपीबोशेतेर सरीक अरज करेवाळ वेराळू आजेर दाड़ू मा हापणेन छावणो। राजेन भळेन ऊ यरूशलेमेन आयो जना राज वोन को, मेपीबोशेत, तू माती सदा काई वास आयो कोनी? जना ऊ को, मार मालिक राज, तार दास्या छूं जको मैं टूंटो, गद्दीर ऊपर चढ़न राज्यती बराबर डगर जावणो कन म केलदो। लपण मार काम करेवाळो सेवक मन ढोका दिनो। शिबा मार कारण तोन लबारी को। मार मालिक राज छे जको तू देवेरो सोजा सरीको, तार नंजरी मा कुणसो समर छो को वोनज कर। तार आंकी मा मार बापे वाळ से मरजान र जना तू तार बल्ला ढैं खोराकी खायेवाळे मा एकीर नई तार ढैं किदो छी। अब तू राज छी, तोना नौरा करे मा मन काई न्यायम छ कन को। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, सामळ चुके वातेवने, मेपीबोशेत कतराई को आचो दल्लेवाळो आदमी, वोनो ऊ सारी दावीदेन हवाल करलेन अत वाते किदो। जना राज को, तू शिबार जमीने हांसो पाळ कन म हक दिनो काई कन को। जना मेपीबोशेत को, मार मालिक, तू तार नगरीने फरहाटो कोशलेती आन छी, जेर वासे ऊ से सदा लेले वासु मन काई आडम छेनी कन को। भाई बंधो, मेपीबोशेत टूंटो रतोई, ओरो मन दल टूंटो वो कोनी जू आचो छे। ऊ अकलेदार आदमी, बर्जिलाई कन कजुको आदमी सदा दावीदेती नदी लंगो। ऊ गिलादियुड़, एने 80 वरस रे, रास दाड़े डोकरा ई, अस्मान साहुकार आदमी ई, जेर वासु राज महनाईमा र जना वना खोराकी देमलतो रो ई आदमी। राज बर्जिलाईती को, यरूशलेमेमा मा ढैं तोन रकाड़ताणी पाळू छूं, तू माती सदा लंदी नगणो कन को। जना बर्जिलाई को, राज वेन छी जको तार साथ मैं यरूशलेमेन आयने म उजी कतरा दाड़ बंचूं? अब मने 80 वरस आन छे, सोकेर अन दुखेर तेड़ीने म वळकूं के? खोराकी पाणीर मीठो तार दास्या छूं जको मैं मालम करलूं काई? गीत बोलेवाळेर गीत मना अटावच के? तार दास्या छूं जको मैं तोन काई वासे बोजाती रेणो? म तार साथ लंदी लंगन परलेवड़ी थोड़से घणमेसी आऊं छूं, तोन रवाना करेने। लेपण तू मना अवड़ा मील हाटो करेर काई वासे? म मार गामे माज रेन मरजान, म मार बापेर मसाणे मा बुरान वत हाटो जाऊं छूं। मना छुट्टी दे, किहाम तमात सदा आयने छुट्टी दे। तार आंकी मा कुणसो न्यायम को, ऊज वने तू करेवासु कन को। जना राज को, किहाम मार साथ आयवासु तार आंकी मा आचो छ जकोज म वोन करूचूं। मार कारण तू खातर किजोको से सदा म करूचूं कन को। जना से राजेन चुमे। नदीर वरलेवड़ी आय जना राज बर्जिलाईन चुमताणी आशीष दिनो। ओर पछ बर्जिलाई ओर गामेने हाटो डगरगो। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, अत आचो सामळो, बर्जिलाई कुण? ई गिलादियुड़, परल जातेरो, ई दावीदेन कतराई को मदद किदो, सहायम किदो, खोराकी पाणी देमलो। जना दावीद बर्जिलैन केरो छे, तू यरूशलेमेन आजो कन केरो छे, तू किदो मेलेर वडीती तोन आचो इनाम दूचु कन दावीद केरो छे। जना बर्जिलै को, मने अब 80 वरस छे, उजी कतरा दाड़ बंचूं कन ओर दाड़े उने लेको करलेरो छे। यरूशलेमेन आन, राजदज्जो इनाम पान, मोटपण पान, सोक पायेर उम्मर मार कोनी कन ओर ऊज, मन काई परचो छेनी, सोक पावणो कन आशा छेनी, मार जीवड़ामा जोर छेनी, म आऊं तोई ऊ तोने भारी बोजाज ऊंचूं, लपण तोने काई आवचो वेनी कन ओन ऊज मालम करलेन केरो छे। म ए बुढ़ा उपरे तोने काई मद्दत सहायम करूनी कन को। एक देवेर भक्तिदारने म मद्दत किदो कन कजको आशा खुशी मार मनेमा छे। राज, तार उंपर मने पूरो भरोसा छे, तू देवरो आदमी कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ई बर्जिलै आचो आदमी, देवेर डेरेमा भक्तिती छ जको, देवेर सेवकोने मद्दत करेर मन वन छे। जना दावीद सदा ओर मनेमा सोच किदो, वन ऊ आचो परीक्षा करन देख लिदो, ओर तन्नेर बेटाने ऊ माफ किदो कोनी। अबशालोम पाप किदो जको सासी, लपण ऊ फर हाटो आयो जना वन माफ करन ढाई किदो वतो कतराई को आचो वेतो। खोगो जको बेटा फर हाटो घरेन आयो जना बाप वन माफ करन ढाई कर लिदो कोनी के, बेटा हाटो आन पड़ो कन, खोजान लाबो कन, मरजान बंचो कन, बाप कतराई को खुशी किदो, ओ दाड़े मोटो दावत घालो, ऊ दाड़ो सासी कतराई को खुशीरो दाड़ो, कतराई को खर्च किदो बेटार कारणे। अत दावीद सदा हनु किदो वतो, ई हाटो मारला बड़ेरो, दावीद राज्यम छोड़न जायरो, बेटा वो मर जायरो वेतो कोनी काई को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अब हापण से दिमो शमूएल ग्रंथ 20मो हासेमा आरेचा, ए हासेमा कतराई को झगड़ो, मारलेरो, रीस करेरो, काळ पड़ेरो भावटी छे। दावीद ओर जीवणीमा किदो जको कसुरेर कारणे कतराई को भावटी ओर कटमाळेमाज दिटो। आई देव घालो जको सजाने भारी ओपक्याती दावीद खेवतो छे। वो कसुर किदो कन मालम करलेन देवेर सजाने मातो नवायो। अब दावीद नायकी करेने राज वेन ताकता चढ़ेन जारो छे। जना एक आदमी मातर ई ताकता चढ़ेर छेनी कन केरो छे। ओर नाम शीबा, ई बेन्यामीनेर गोत्रमे वाळो। दावीद ओर साथ किम्हान लेन गिलगालुन आयो। इस्राएल राजे ढई आन के, यूदावाळ तोने चोरी किदे के, तार घरेवाळने योर्दान वरलवड़ी लाये के कन के। जना यूदावाळ के, राज तमेन ढईरो पामण काई, तोन काई वास अतरा रीस, हमामा कुणी राजेर माल काई वतोई खादे के, राज हमेन काई इनाम दिनो के कन के। जना इस्राएलवाळ के, राज्यमा हमेन 10 भाग छे, तमाती हम दावीदेर ढई घण स्वातंत्र्यमेती वेताणी छां कन के। राजेन लावाचां कन तमाती आंग हम वाते किदे, लपण तमज वात माने कोनी कन के। यूदावाळेर वाते इस्राएलवाळेर वाते उती भारी कठिन वेन छे। अब सेवेन आचो सामळो, दिमो शमूएल ग्रंथ 20मो हंसो अगड़ीर हारीती। शेबा कजको एक केनी काम देन जको वतरे, ई बिक्रीर बेटा बेन्यामीन, ई ततुरा बोलान प्रचार किदो, दावीदमा हापणेन हस्सो छेनी, यिशैर बेटाउमा हापणेन काई स्वास्थ्यम छेनी, इस्राएलवाळावो, तमा डेराउमा जाओ कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ए आदमीने काई कन बलारे जको, काई नाम छ को सामळे के, केनी काम देन जको आदमी कन, जनेउमा छेनी जको पुकार वटाड़वाळो आदमी, अस आदमी थोड़ासेक रेव करचे, थोड़ासेक मुट्यार, केनी काम देन जूं, काई काम काज छेनी जूं, हनुज सूनो फरू करचे। अब इस्राएलमाज हनु छ जूं एकीने देखरे छां, ए से इस्राएल जातेवाळ, लपण इंदुमाज एक मतरो छेनी, एक वात छेनी जूं छे। यिर्मयाह ग्रंथ 17मो हंसो 9मो हारीमा यिर्मयाह भक्तिदार केरो छे, दल सेती घणो ढोको देवाळो, वो घोरमेरो रोगे सरीको, वन परकेवाळो कुण? मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सी आदमीरो दल हनुज छे, जेर वासु पौलु भक्तिदार केरो छे, रोमा पत्रिका 7मो हंसो 18मो हारीमा, मार दल्लेमा आचो काई छेनी कन मन मालम। कसन कतो आचो करू कन कुंत मारमा रतोई म वन कर सकरो कोनी कन मालम कररो छे। ए शेबार लारे इस्राएलेर 10 गोत्रमे वाळ चालते छे। इस्राएल वाळ से दावीदेन बलाताणी शेबार लारे चालरे छे। लपण ए से योर्दान नदी ढैंती यरूशलेमे ताणो यूदा वाळ राजेर ढैंसी राजेन चुंटन छे। दावीद यरूशलेमने ओर नगरेन आन ओर दासीउन सेन पाड़रो छे, लपण उंदे ढैं जारो कोनी। वो बंचत रदाड़ रांड बीरेउर नई छे। एसे बीरेउर ढैं अबशालोम सदा गो। ओर पछ राज अमाशान बला मंगान, तीन दाड़ेमा तू मा ढैं यूदावाळेन सेना गोळा करन अत रकाड़नो कन हक दिनो। ई अमाशा आंगे अबशालोमेर हेट रेन काम किजोको आदमी। ई अमाशा अबीगायेलेर बेटा वेताणी छे। ई अबीगायेल दावीदेर भ्यान वेताणी छे। दावीद अमाशान योआबेर जागे प्रे सेवा करेन नियम किदो, जने उ मा मोटो किदो। जना अमाशा यूदावाळेन सेना गोळा करेन डगर गो। वो ठाट किदो जेर वासे वन नियम किजोको वकत लंगन गो जना दावीद अबीशैन बलान हनु हक दिनो, शेबा अबशालोमेती उज्जी घणो कीड़ हापणेन करचे, जेर वासुज मार सिपाईन लेन जान वना डपटन पकड़ले, वो धांसन तपाला कोनी जेर आंगज तू ये काम जल्दी करनो। उ ये मोट नगरी मायंती तपालिदो कतो, वो हापण ढैंती तपालिदो जूंज कन को। अमाशा ठाट करतो छे, योआब आंग जातो छे, जना योआब अमाशान घाव किदो। कांई वो को आचो कूचु सांभळो, योआब शेबान डपटतो गो। जोरेवाळ से ओर सात धांसन गे। एक मोटो भाटा ढैं अमाशा आन उंदेन भळगो। योआब वो प्यारमेलो जको झगलानज एक अल्डरी जको तलवारेन भांदलिदो। वो भांदमेलो जको तलवारेर गांठ लूज वेताणी वो तलवार हेट पड़गो। जना योआब अमाशाती को, मार भाई, तू कुशलती छी कांई कन पूछन, अमाशान चुमरो जू करन, जमणो हातेती ओर डाड़ी पकड़लेन, तलवारेती ओर पेटीमा पोसडो। अमाशा योआबुर हातेमा छ जको तलवारेन दिटो कोनी जू, वोन वो जतन करलिदो कोनी। जनार जनाज ओर आंतरे बार पड़न, वो चोटेती वोतज उ मरगो। ओर पछ कांई वो को, फर आवजे कार्यक्रमेमा हापण से भळन सांभळेन जारेचा। हर एक दाड़ देवेरी वातेउन आचो सांभळन देवेरी भक्तिमा चालू करो। ए जूनो करारी खबरे तमेन आचो अरथ वेणो कतो दाड़ी देवेरी वातेउन तम सांभळेर लारज एमा छ जको मर्ममे तमेन आचो अरथ वचे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, दावीदेन देव कतराईको घणो प्रेम किदो। दावीदेर साथ देव छे। हर एक आपती माईती दावीदेन छोड़ाताणी, हर एक दुश्मनेन छेटी करताणी, अब फरन राज्यम करेन ताकता ढैं लारो छे। दावीदेर जीवनेमा देवरो कृपा छे। हनुज हापण ऊपरे देवरो कृपा छे जेर वासुज हापण बंचरेचा। देवरो कृपा न रतो ए धरतीर ऊपरे कुणी सदा बंच सकेनी। देवरो कृपा आदमीन घेरन छ कन तम भूल जार छेनी। आजेर दाड़ी लगू ए धरती, ई सृष्टि, ई जग सारी हनु छ कतो देवरो कृपाज। मार प्रेमेर भियावो, बाईवो, भाईवो, भेनेवो, आजेर दाड़ी लगू येसु क्रिस्तु प्रभुने तमारो देव कन प्रभु कन उजी तमामा कुणी विश्वास किदे कोनी वतो, आजेर दाड़ो तोई प्रभुरो कृपा मार ऊपर छ कन, प्रभुरो कृपार वड़ेतीज म मार कटमाळेती आचो कुशलती बंचरो चु कन मालम करलेताणी प्रभुने विश्वास करो, प्रभुने भक्ति करो। तम करो जको प्रभुर भक्तिज तमेन हरिया बाग दचे, स्वर्गलोकेन चलावचे। ए धरतीर ऊपरज कतराईको शांति समाधानेन दचे। तमामा कतराईको भाईबंद देवरी वातेउने हमसे सांभळताणी कतराईको कुशी पारेचा। देवरी वाते सांभळन तमार अर्जीमा भळेर लारे देव हमार जीवनेमा कटमाळेमा कतराईको बरकत देरो छो कन मालम कररे छो। हनुज तमार घरे सारू, तमार भावटीर वासु हम सदा अर्ज करनो कन उची कुणी हमेने आजेर दाड़ोज जरूर मालम करो। देवेर आशीष तमार सेर साथ सोपत रिये। आमीन।